माइक्रोसॉफ्ट ऑफिस 2000 जा कुल 6 पार्ट्स हूंदा आहिनि। माइक्रोसॉफ्ट एक्सेस, हिन में असां रिकॉर्ड, डेटाबेस वग़ैरह ठाहींदा आहियूं। माइक्रोसॉफ्ट एक्सेल में असां मैथमेटिक्स, फार्मूला, अकाउंटिंग जो कमु, बैंक जो कमु सॼो इहो एक्सेल में कंदा आहियूं। चार्ट, ग्राफ बि एक्सेल में ठाहींदा आहियूं। माइक्रोसॉफ्ट फ्रंट पेज में असां वेबसाइटूं ठाहींदा आहियूं, वेब डेवलपमेंट कंदा आहियूं, जेके पोइ असां इंटरनेट ते अपलोड करे सघूं था या पंहिंजे कंप्यूटर ताईं ऑफलाइन में ॾिसी सघूं था। माइक्रोसॉफ्ट आउटलुक में असां डायरी, अपॉइंटमेंट्स लिखी सघूं था। हिन में ईमेलूं पढ़ी सघूं था, ईमेलूं हिन जे ज़रिए मोकिले सघूं था। हिन में असां कॉन्टेक्ट लिस्ट ठाहे सघूं था, डायरी मेंटेन करे सघूं था ऐं यादगिरियूं वग़ैरह, जीअं मिसाल ड्यू डेट, बिल पियारणा आहिनि, सॼो हिन में असां डायरी वांगुरु कमु करे सघूं था। हीउ तमामु महदूद नंढिड़ो प्रोग्राम आहे, पर हिन जा फंक्शन कम तमामु वॾा आहिनि। माइक्रोसॉफ्ट पावर पॉइंट, हिन में प्रेज़ेंटेशन असां ठाहे सघूं था, स्लाइडूं ठाहे सघूं था। फ़र्ज़ु कयो प्रेज़ेंटेशन ईअं असीं ठाहे सघूं था त असां वटि हिकिड़ो माइक्रोस्कोप आहे, उनजो असीं फ़ोटो ॾियूं, उन जे मथां उन जो नालो लिखूं माइक्रोस्कोप, उन जे साॼे पासे असां उन जे बारे में ॿुधायूं त माइक्रोस्कोप छा लाइ इस्तेमालु थींदो आहे। तमामु नंढियूं नंढियूं शयूं ॾिसण जे लाइ इस्तेमालु थींदो आहे, जेका असांजी आम अखि न ॾिसी सघे। अहिड़े क़िस्म जी प्रेज़ेंटेशन ठाहे असां वरी पूरी स्लाइड ते ॾिसंदा आहियूं। इहो पावर पॉइंट उन जे लाइ कमु ईंदो आहे। माइक्रोसॉफ्ट वर्ड जेको आहे, इन में असीं ख़त, दरख़्वास्तूं, एप्लीकेशनूं, नोट्स वग़ैरह ठाहिणु, पम्फलेट ठाहिणु, सॼो कमु असां माइक्रोसॉफ्ट वर्ड में कंदा आहियूं। ऑफिस जे हिसाब सां स्पेल चेक, ग्रामर, हर शइ हिन में मौजूदु हूंदो आहे। ईअं त ऑफिस जे ॿियनि बि हिसनि में इहे शयूं स्पेल, ग्रामर वग़ैरह चेक करण जी सहूलियत मौजूदु आहे। अहिड़े हिसाब सां असांजो ही MS ऑफिस जा 6 हिसा आहिनि।